सासू जी देखो, जी आवे तो भले ही आवे, बाकी सावण लाग गयो है। पहल सावण है जको मैं तो मारे पीर जाऊं। अरे बींदणी, आजकल री छोरियों कुण है रीति रिवाज माने, ए तो है पुराणा हता। अबे कोई जरूरत कोनी जावे रे, एड़ो कोई जरूरी कोनी के सावण में पीर जाणा ने। ए है पुराणा रीति रिवाज हता, तू बेटा पर अटीस रे। ओहो सासू जी, घणा ही होशियार हो थे तो। घूंघटा तो बरोबर कढ़ाओ, साड़ी पहराओ, घाघरा पहराओ, ने के हाँ, हाँ, ये तो करना पड़ी। वे रीति रिवाज तो थारे पुराणा नी रिया, ने सावण में पीर जाओ, रीति रिवाज पुराणो वे गयो। हाँ, मैं हैंग जाणू, दिकोण काम करनो पड़ी घर रो। बींदणी जाई पी तो काम कुण करी, रोटियों बाटियों करने कुण देई? जणू कहो के हाँ, नी जाणो, मैं तो मारे जाऊं। जाऊं री, मारो बैग तैयार करूं री हूँ। बींदणी बेटा, कोई करी जाईने, अबार मीनो परियो पहला तो रेने आई है। पी, पी, पी। अरे ब्याण जी, ब्याण जी, आगा वे जाओ, आगू। अरे ब्याई जी, गाड़ी हलावणी नी आवे तो लेने को खावा आया? ब्याई जी, गाड़ी वटने पोळ में रखे ने आवो, घर में लेगो कोई? बींदणी मने पूछा ने आई थी, केवा ने आई थी? भाई ने तो हाथों हाथ बुला दियो, बैग ही पैक करा लागी ने, देखो भयो ने बुला दियो ने हवजी ने तो खबर ही कोनी। राम राम ब्याण जी, राम राम। हाँ, राम राम। आई गया थे लेवा, वेगा घणा आया। अरे जीजी रो फोन आयो तो नी कि मैं तैयार हूँ, आ जा, तो मैं आई गयो। वा थे अठी मोसा माथे विराजो, मैं जाऊँ थोड़ा सा नाश्ता री व्यवस्था करूँ। जीजो जी, जीजो जी, तलेम करूँ। अरे अतरी तकलीफ क्यों दीदी हो, मुंडा हूँ क्यों बोलिया? उठी जा तो है कोनी, तो बोलने की जरूरत कोनी। आजकल अड़े फॉर्मेलिटी करने कोई जरूरी कोनी। जीजो जी, थे नाराज कोई वो हो? जीजो जी, साय वणावा ने गया माय, जको वनोने कह दो कि मैं तो सा है नी, अपोरे वडा बा सलिया था जण पुष्कर गया था वनोने लेने, जण वनोने लारे छोड़ दी। जो अबे मैं सा तो कोनी पीऊं, थे यूं करो कि मारे वास्ते मस्त ठंडो मंगावो। थोड़ाक नेड़े पे आवो जीजो जी। हाँ बोलो हालो जी। कहूँ के सिगरेट वे तो सिगरेट पी लावो। वो कोई है के सा सोडी जको पसे नी, कोई कोई तो सीजे पर सिगरेट चालू करनी पड़ी। कनी केजो मती, सोने सोने वे तो लान दो पी। लाइटर तो माकने है, थे सिगरेट लाओ पी। ओहो, हालो जी, साय सोड़ ने सिगरेट चालू कीधी। वा कहावत है नी के गाय मार ने गंगा जी गया ने पाछी आई ने कुत्ती मारी, पछ रिया है जेड़ा जेड़ा, एड़ा थोरा हाल है। जीजो जी, थोड़ा धीरे बोलो। वा जावा दो, सिगरेट तो नी लावो, ठंडो लेने आवो मारे बजारू ठंडो। आवे है ठंडो बजारू, ने थे नी थोरे वटे गया था नी पुष्कर, ने वटे सा सोड़े ने आया, वटे थोरे बई ने सोड़ने आवणी थी नी आगी, जो देणी स मरती। हैंग दिन, थोड़ाक दिन नी वे ने, मेलो मारी बेटी ने, ओळू आवे मने, ओळू आवे मने, ओळू आवे, जको मोने अटे ओळू कोनी आवे। नवो नवो व्याव वियोड़ो ने हैंग दन बुलावे। सोरी रे, सोरी ने, पर अबे सोरी मोटी कीधी ने, अतरा साल राखी से नी ने कने, अबे मेरे को सीजे। थे अबे बोला बोला रवाना हुआ अटू, मैं तो कोई मेलू नी थोरी बहन ने, कोई होवण आवे ने कोई भादवा आवे, अबे थोरी बहन अटीस रही, ने थोरे ने ठंडो पीणो है तो लो 10 रुपया दऊ, जो रस्ता में जाता पीता जाइजो। कोई जीजाजी? बई मने केने मेलियो है कि थारी जीजी ने लेनी से आजे, खाली हाथ आजे मती पाछो। हाँ तो थारी बई ने कह दीजो कि जीजोजी कोनी मेली, जीजोजी नी ओळू आवे, जीजोजी कोई रेवीजे कोनी अबे। हाँ। ले भाई गाड़ी लाव, गाड़ी कटे रखी, मारो बैग पैक वे गयो, मैं हालू री हूँ। ओ मारी गजबण गोरी, आज तो तू है नी एकदम ऐश्वर्या राय जैड़ी लागे री है। आ ऐश्वर्या राय वेरे कुण है? ए, थने इतो कोनी ठा, हीरोइन है, हीरोइन। हाँ, थे तो ओइस काम करजो, हीरोइनो नीस देखजो, दूजो री लुगाई नीस देखजो। हाँ, मारती कनी तुलना करे जरूरत कोनी, हमज्या? मैं तो खुद में हीरोइन हूँ। हाँ, आसपास केजो मती मने, ने घणा मस्का मारा री जरूरत नी है। मैं मारे बैग पैक कर दियो हूँ, ने मैं मारे जऊ री हूँ पीर, हवण हवण पीर में इस रहूला। हाँ, मन ठा है थे क्यों मस्का मारो रिया। ए भाई, ऊबो कोई है, लेने आवे न तू गाड़ी। जीजी, ठंडो तो पीणो तो। हाल तू रस्ता में पा दूं थने ठंडो, नाश्तो करवा दूं, हाल। ले जीजी, आव बैठ, मैं गाड़ी ला दी। ए, गाड़ी ने मोड़ तो, बऊ री हूँ मैं। ओ हुणो, ओ बैग झेला आजो मने। ए, ओ मुंडो क्यों लटकाओ रे? मीना भरिया वासी जऊ री हूँ मैं। मारी गजबण गोरी, मने तार वगर की कणे आएंगी, तू मती जा नी। जी आवे नी बहन, ई गाड़ी रो तेल बळे रियो। अरे, मने बैग तो झेलाओ मारो। ना, मैं ही हालू होवण, मनी लेग होवण में। ए, होवण में पीर जावीजे, हावरे नी, वटे थोरो हावरो है। हाँ, तो थारे पीर हाल जाऊ नी, मारो हावरो नी देखणो, थारे पीर हाल जाऊ, मनी लेग जा, मैं ही वटी रह जाऊ, मीनो भरियो। ए जीजी, जीजाजी को वेंडा है कोई? ओ पीर होवण में हाथे कुण जावे? ए, थारा जीजोजी मने लाड घणो करे रे, एंगी कोनी वनोन मार वगर के जणू कह रिया। थे मने बैग दो, अब काला मती करो। अठे बारे ऊबा हो ने अठे वागती पागती देखो लुगाई झोंक झोंक ने देखे रिया। देखो टाबरिया हंसे रिया थां माथे। नी लेके जाती नी है, मैं ही हाल जातो थारा हाथे। अबे थे बैग झेलाओ, मोड़ो मती करो। हाँ जीजी, मारे ठंडो पीणो, कचौड़ी खाणी। थू सोनो रे नी, मगतापणो करतो रेवे। के दियो न थने खवाण तो थार कचौड़ी मिर्ची वड़ा जो खाणो वे खा लीजे, अबार हालो रे बाजार में। हाँ, ध्यान राखजो, मैं जाऊँ अबे। कोई रे छोरा, यूं मुंडो लटकान कीकण ऊबो है रे? हाँ तो कोई करूँ बाई, एक तो 35 वर रो वियो जणे व्याव वियो, इतो मोड़ो तो व्याव वियो, व्याव वियो ने 4-5 महीना इस विया अजे, हर महीने जाई जाई ने पीर बेने आवे, कि पीर रेवूं, पीर रेवूं, पीर रेवूं, ने अबे हावण वेरे नेरो लागो जको पूरो महीनो पीर रेने आई, अबे मैं कीकण दिन निकालूं? एक तो मारे हऊ रे कटकाड़ी काले मुंडा लटो हाले जो रे रे ने मेलो मारी बेटी ने, मेलो मारी बेटी ने। यूं ही नी होसे के पावणा नी थोड़ी घणी ओळू आवती वेई के वे कीकण रही के। वाह बे, बोलो रे, हरम बायड़ा, कोई हरम है कि नी? माँ ने यूं केवे। आजकल री औलादों ने देखो, पहला थने ठा है, थार बापा ने पूछजे, थार दादी के दादा देखता कदी एक दूसरा ने बोलाया ही वो। ए, ने थे जको देखो, गद गद दांत काढे ने दोई जणा हाथ पकड़े ने बोले ने यूं ने, मैं कोई नी कहूँ तो अबे थे थोड़ी घणी लाज राखणा, मतलब होइस नी कि लाज राखणी कोनी थोड़ी घणी। हैं? हाल मां हाल, बोलो बोलो, अठे लुगाई देखे री है, कोई मतलब को विसे पे वगड़ी, कोई ठा नी पड़े रियो मने। हाँ तो कोई गलत कियो, ओळू तो आई नी मने। मुंडो बंद कर, ओळू आई तो माँ ने केवे जेड़ी वातो, पागल, को हरम बायड़ा ने हरम ही है के कोनी, जा मां जा। ए देखो, आजकल टाबरों ने थोड़ी घणी कोई हरम कोनी री। एक तो मोरे जमाना हता, कदी हमें कोनी देखता, हऊ हरर देखता, हैं, बोलावणो तो दूर री बात वेवती, हाँ, कमरा में तक नी जावता, हैं, घरे ही हुवता के फस जावता, के भाई ये हरम आवे, लाज आवे। ने आजकल ए भाई ये पूरी विशेष वगड़ गई। अरे तो हऊ बैठी है, भले कोई बैठा वो, नणंद बैठी है, जेठ बैठा है, दोई जणा वातो करे ने हे हे खे खे के दांत काढे ने, हाँ देखो, ए भाई कोई लाज हरम री कोनी। कोई करो, जमाना बदल गया है। वा अबे मारी बीनणी तो सावण में पीर गई, अबे मने तो घर रो काम करनो ही पड़ी। थे वीडियो लाइक करो ने मैं ही टकू घर रा काम में। हाँ, एक बेर बात कहूँ, चैनल सब्सक्राइब करनो एकदम फ्री में है, तो फटाफट कर दिया करो, घंटी वालो बटन ही दबा दिया करो, अतरी कंजूसाई मत करो।